दाई, तोर ला माला निहारंव। मोर सिहारो दाई, तोर ला माला निहारंव। सतयुग में तैं सती कहाए, शिव शंकर के नारी। सतयुग में तैं सती कहाए, शिव शंकर के नारी। सतयुग में तैं सती कहाए, शिव शंकर के नारी। सतयुग में तैं सती कहाए, शिव शंकर के नारी। भस्मासुर ला भस्म कर डारे, फिर जग राखे न्यारी। तोर सिहारो दाई, तोर ला माला निहारंव। तोर सिहारो दाई, तोर ला माला निहारंव। तोर सिहारो दाई, तोर ला माला निहारंव भवानी। हारो दाई, तोर ला माला निहारंव। तोर सिहारो दाई, तोर ला माला निहारंव भवानी। हारो दाई, तोर ला माला निहारंव। तोर सिहारो दाई, तोर ला माला निहारंव। तोर सिहारो दाई, तोर ला माला निहारंव। त्रेता में तैं सीता कहाए, रामचंद्र के नारी। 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 रावण कुंभकर्ण बध डारे, फिर जग राखे न्यारी। तोर सिहारो दाई, तोर ला माला निहारंव। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, सुंदर बराती देखे बर आई, जे देखे देवता मन ला, अब्बड़ सुंदर बराती हे। अब वो पार ला देखे, हाँ, वो पार ला देख, तोर बबा मन आए हे तेला। जे देखे ओला, पल्ला भागे भड़क भड़क पाट ल दे। लइका मन तो हा गोड़ा तरी खुसर। कइसे करथस रे कथे, आए ते हमर गांव मन नी बांचन, तइसे लागथे वो। घरो घर कपाट लग गे ददा, कोई उहां दरी जेठइया मिले, न कोनो सरबत पियइया। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बराती मन ये रंग म चलो, रंग म चले जात हे, उहां कोई पूछइया नहीं। नारद जी हिमांचल कहे लगे, हिमांचल, देवों देव महादेव दूल्हा बन के आहे, सब देवता मन बराती आहे। अरे स्वागत करबो तब तो जी, अइसने कोनो बराती नानही गा, कोनो देखही झझक के मर जाए के लइक। अरे कोनो लाने ददा, वो अतिथि देवो भव आय। चलो, तब डरे बले आधा झन सरबत धरिन, आधा झन दरी, अउ दरी ल जठइन तेमे देवता मन बइठ गे। अब भूत परेत ल दरी का जरूरत, एक झन तो ओड़िछा म झूलत रहा। सावन के महीना हे, कइसे? देवता मन ल सरबत पियाइन, देवता मन ल देखे देखे ल भात। कतक सुंदर हे माता जी मन के सब रूप मन, हे नी? सब देवता मन ल सरबत पियाइन, उहां ले भूत डहर गिन गा, तब मुहूं नइ हे ते आघू म बइठे रहा। मुहूं नइ हे ते, कऊ मुंह कही, अउ मुहूं नइ हे तेकर कर सरबत ल लेगिस, त मुहूं नइ हे ते पीही, त वो पार रहा जादा मुहूं ते दू गिलास धरिस गो, गुस्सिया गे सरबत वाला, ते कइसे दू गिलास, तोर आंखी फूट गे हे, एकर मुहूं नइ हे, नइ देखत हे, एकर बांटा ल कोन पीही, हम पियेंगे किहिस, अउ दू गिलास पी दिस गा, वो पार अउ गिस त एक झन रहा ठुठवा, हाथे नइ हे ओकर, ओकर कर लेगिस त हाथ नइ हे त कइसे धरही, त जेकर जादा हाथ हे ते दू गिलास धरिस, गुस्सिया गे सरबत वाला, जे पाथो ते दू दू गिलास धरथो, त नइ देखत हस जी, ठुठवा हे तेला। एक गिलास एला पियाहूं, एक गिलास मैं पीहूं। फेर वो पार गिस, त वो एक झन के मुंह पाछू डहर, हाथ आगू डहर। अइसे देखिस ते चेथी दिखिस गा। अरे मुंह तो डहर हे, वो पार चल दिस वो। ले सरबत, वो पार जाना। अइसे किहिस वो। त मुंह तेती तो कहा, हाथ तेती नइ देखत हे। त कइसे पीबे कथे, अइसे धरेंगे, ढाले के किहिस वो। एक हाँसी एक मरा। उहां जे नासा म बइठार दिन गा, देवता मन बने भोजन पाइन। अब ये मुंह नइ हे ते आघू म बइठे फेर। ओला खाना नइ हे त काबर बरात गे रिहिस होही कथों। त ओला जादा मुंह रहे ते राखे रहे अपन कर। ते नी खाबे, झन खाबे, झोंकाबे अउ मोला देबे। बरतिया मन उसने नी खांव कहत रही तेला जबरदस्त। ते बइठ ना भइया, तोर बांटा ल मोला देबे, मैं धरहूं कहत रही। अउ मुंह नहीं हे तेला आगू म बइठा रहे, वो जादा मुंह वाला। अउ आइस गा पतरी वाला पतरी पोरसे बर। अउ देखिस ओला, या, ये तो मुंह नहीं हे, काला खाही? ओला पतरीच नी दिस। अउ वो पार गिस त सजरा जल मुंह, जे कर नहीं ते करा। अब एक ठन पतरी दिस, वो मुंह वाला कथे, "ए, सब्बो ल दे।" सब्बो पतरी ल कथे, "हव।" अउ ये मन इहां बांचही त लेगबे किहिस गा। हव, सब पतरी ल जठाइस ददा, 7 हाथ लंबा, 7 हाथ चौड़ा। अइसने कते पतरी जठाथे? 7-7 हाथ लंबा चौड़ा पतरी। वो पोरसइया मन कहा, "ये भात खाही धुन सुतही दई।" हे नी? अब वो पोरसइया आइस गा पोरसे बर, त वो सोचे लग गे, मजाक में जठात हे बरतिया मन, भात ल थोरे खाही कहा, वो सजरा जल मुंह होही तेको कनी खाही। इहां एक ठन मुंह हे त इहां झोंकाथे। भठेला कूदे ल नी सके, हर गांव रथे एक झन उसने खवइया। अब झोंकाइस गा, तइसे उलदत ले अंते मुंह कर दे रहा। सब ल उलद डारिस त बास का, नहीं हे त काला उलदही। अब दार बर गिस, दार ल उलदिस, साग के ननद ले दार सन रफा दफा। साग के ननद ले दार सन खा दिस, साग वाला आइस ते कथे भात नान कहाथे। हे नी, साग ल दिस भात बर गिस, दार के ननद ले साग सन खाय, साग के ननद ले दार सन खाय। हे नी, बाकी ये पार रहे तेमा सब भोकवाय। सब देखत हे कि दाना नहीं रह गे ना, ये झड़त हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये खा लिस तब ओती ल पोरसिन गा। जेवनासा में शंकर जी ल बइठारे हे। शिव जी कथे, "ढेड़हिन सुवासिन मन ला का साग हे वो?" कथे, "रखिया बरी मुनगा तो हे, मैं नहीं खांव बरी वरी।" मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो रखिया के बरी। मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो रखिया के बरी ला। खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो रखिया के बरी ला। मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो रखिया के बरी ला। बरी बनाए के घलो तरीका हे। अच्छा घाम करत त बरी बना, अउ बादर आगे त वो तरी तरी अमटा जाथे। त अम्मट ल थोरे खाही शंकर जी। अउ जेवनासा खवई, ओकर बाद डेरोठी में लेगिस त मैना आरती धर के निकल गे गा। दूल्हा ल देख के आरती ल पटक डारिस, "बेटी, तोर भाग में का लिखा हे बेटी? वो तो दूल्हा जगा भूता सही दिखत हे बेटी, मैं का करों नोनी रे?" कहिथे माता मन गा गा के रोथे, वह बिसरे दुख ल जोड़ जोड़ टीपेच म रथे आंसू। कहिथे पला ले बांधा फूट जाय। हमर मन के सोखर्रा पर गे ददा, छोकरा मन के, आ हा हा कबे तभो नी निकले। ते तान के एक गेड़ा दे देना, सूत नहीं हे त काला रोही। अब माता मन ल ओखी चाहिए, वह तीजा जाथे तिहां रोथे। अभी कई झन तीजा गिन होही, ते मन रोइन होही। अई कब आय नोनी हो? परन दिन आय हंव भौजी। कइसे दिखथस? कथे, "काला भका भक मारथे ते।" ऊंचे मारथे। तीजा गे हे तिहां। ओखी चाहिए। ई ही ही कहिथे पल्ला ले बांधा फूट जाय। त आंखी ले आंसू बहाथे, कहां जाथे वो? अउ कट्टा तरिया म जाथे का? मुंह म आथे ना। अउ मुंह म आथे त कोन कोन चीखे हो? भगवान कसम ईमानदारी बताना हे। स्वाद में कइसे हे? अरे तोरे शरीर के बारे में नी जाने, त दूसरा के दुख ल जानबे। दू किसम के आंसू, एक ठन सुख के आंसू अउ एक ठन दुख के आंसू। त स्वाद में कइसे हे, हमन ल बता। सुख के आंसू सिट्ठा, दुख के आंसू नुनछुर। हमर ह भई, अउ दूसरे के आंसू थोरे चांटबे यार। हमन ल चांटे हे, अउ ठंडा अउ गरम तक होथे। सुख के आंसू शीतल अउ दुख के आंसू गरम। अब बेटी अब्बड़ सुंदर, संस्कारवान, अउ दूल्हा ल देखबे त गौरिया बरोबर सांप रोहे, त कते माता नी रोही। बेटी अब्बड़ सुंदर गा, जइसे जइसे दई बाप तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार तइसे तइसे खइरपा। दई ददा बने नइ हे त लइका कइसे बने बने? हमन कथन हमर लइका बने बने, तोरे म ठिकाना नइ हे। लइका ह काला बने बने। कइसे? त लइका कर गलत बोले मत करो, न गलत आचरण करना नहीं। जइसे लइका देखथे, तइसने ओकर चरित्र म उतरथे। हव, एक झन उसने माता रहय, माता, वो समूह म जुड़े रहय, समूह। अरे ग्राम संगठन तुंहर गांव नइ हे बा? हवे नी? हाँ, गांव, वो जब ले समूह जुड़े हे, हमर ददा मन ला सजा हो गे। लेन वो चाय बना, वो मीटिंग हे ते हे। मैं अध्यक्ष हंव, सब झन चल दे। ते चाय ल बना, पी अउ मार घर में रहे रहो, मीटिंग जाही। त गा बनिहार नी मिले हमर डहर, चल न बहिनी, आजे मिल जाव बहिनी, मैं सचिव बने। वो पइसा निकाले जात दे। वो अनार के आल नी जाने ते अइसे मेकअप करही, ते शिक्षा कर्मी के मैडम फेल, मैं बता देत। हाँ, ले त बहिनी, बेडराल ल भर दे कबा, मैं नी जानों बहिनी, चपरासी ल भरवाथों ते। अउ ओकर मेकअप ल देखबे त कैशियर लजा जाय। त गा। इसने एक झन माता रहय, ओकर नानचन लइका, वो मीटिंग में वहू लेके गा। अब ग्राम संगठन मीटिंग चलत हे, हफ्ता पइसा जमा करत हे, अउ दुए झन के जमा करिस तहन वो टूरा किहिस गा, नानचन लइका, मम्मी, कथे काय? नानचन लइका नहीं होथे वो, पेंट वेंट ल हेरे जानही तब बिचारा। मम्मी, कथे काय? इक्की। हाँ, ले चल बेटा, कहिके ले गिस। अब इक्की करवाइस, दुए झन के जमा करिस, वो टूरा फेर किहिस गा। मम्मी, कथे काय? इक्की। एक घान कथे तो कहा घेरी बेरी चल, कहि फेर ले गिस केचकत ले। फेर इक्की करवाइस, फेर नानिस, एके कनी होय, दुए झन के जमा करिस, वो टूरा फेर किहिस गा। मम्मी, कथे काय? इक्की। घुसिया गे कथे, कहाँ कहाँ तो कहाँ नान धरे। चल। समूह वाली मन कथे, ए अपन लइका ल का नाने होही? इक्की चिक्की कथे ते। हमर मीटिंग नहीं बनत हे कहिके। किहिन गा। अब दूसरा बोलथे त अच्छा नहीं लागे। अपन के लइका कइसनो रहा। अउ घर में आइस त वो माता कहे लगे, ये बेटा, कथे काय मम्मी? इक्की लागी लागी जाहूं कह झन कबे रे। त का कहूं मम्मी? गाना गाहूं कह कबे। तहन मैं जानदार हूं, कहा रो लइका ल सिखोथे। गाना गाहूं कह कबे, तहन मैं जानदार हूं। हव मम्मी किहिस गा। हव। अब बिहान दिन फेर मीटिंग गिन। अब मीटिंग गिन, हफ्ता पइसा जमा करत हे। एके कनी होइस तहन टूरा कहे लग गे, मम्मी, कथे काय? गाना गाबो, अइसे किहिस गा। अब गाना गाबो किहिस तहन चल बेटा कहिके ले गिस। समूह वाली मन कथे, ई का नी गातिस, हव मन सुनते। वो का गाना तेल ते थोरे जानत हे, वो तो कोट वाट वाला गाना हे। लइका के आदत पर गे ददा, इक्की लागे तेल गाना गाबो कहा। अब तीजा चल दिस। मुड़ी ला डोलाव। लुगरा ल कइसे मोटरा के नानथो? सब तो तीजा गे रे। अब तीजा जाबे छोटे लइका घलोक लेगथे। अउ लइका ल धर के गिस त ओकर नाना ल देख डारिस लइका। नाना जी कथे, आ भइया, आ, आ, आ। नड्डा बिस्कुट खवाइस, लइका खुश, खाय ल पाथे तेती ओधियाथे। रात होइस तहन कहे लग गे लइका, नाना कथे काय? मैं तोर संग सुतहूं भई। ओकर नाना कथे, ले भई सुत जा। ओकर दई अलग सुत गे। ए गाना गवइया टूरा ओकर नाना संग सुत गे। आधा रात होइस तहन रटपटाक उठ गे ददा टूरा ह। ओकर नाना ल उठाथे, ये नाना, ये नाना। डोकरा के नींद परे रहय जी। हाँ, नाक बाजत हे डोकरा के। घटा रा रा, भरा, अब्बड़ नाक बाजथे छोकरा मन के। हाँ, डोकरा मन के अउ काबर घोला जा रथे ओकर नाक। डोकरा मन के नाक ह जादा बाजथे, घटा रा रा, भरार भरार। अउ जवनहा मन के अटकथे, कइसे? अइसे करथे जवनहा मन के। काबर ऊपर में कार्बन आ जाथे। हे नी? नाक अब्बड़ बाजथे, दई मन गारी देथे, कई झन घुसिया जाथे, अइसे नी सुता। घटर घटर करत था, कमा धमा रे दई, घटर फरार मारत रहे का। कई झन कथे का नाक में पोनी ल गोंद तो रे कथे। अरे पोनी ल गोंदबे त कति सांस लिही वो, मर हर जही ते। अब तुमन झन हाँसो, तुमरो नाक बाजथे। हमीच मन बदनाम होबो जी, हमर सिंगल पॉइंट हे, इंकर मन के डबल पॉइंट हे। माता मन के दू किसम के बात हे। पहला नंबर के कइसे बाजही दाई मन के? सिनपिटी, सिनपिटी कथे ताग, पहला नंबर। अउ दूसरा नंबर के बारीक वाला हे, काबर? एमे फूली, एमे नथली, हाथ दे हाउ, त कति ल हवा जाही? त वो बारीक वाला हे, वो कइसे कही? सी, सी कथे। हमर हाईवे रोड हे दादा, पल्ला भागथे गाड़ी, ब्रेकरे नहीं हे, थोरे रुकही। डोकरा के नींद परे हे, ये टोलो उठाय लग गे गा। ये नाना, ये नाना कथे, अरे, काय रे? गाना गाबो, आधा रात के गाना गाबे दोकहा, सब झन सुते परे हे, चल सुत। कल चपक के सुता दिस गा। वो का जाने, वो फिल्मी गाना ल कही किस, वो तो दूसरा वाला गाना हे। अउ कतक जुवान इकी लागी ते सुतही जी। एके कनी होई टूरा फेर उठ गे दादा, फेर हो गई सोला। ये नाना, ये नाना, अरे, कहाँ कहाँ मौसम सुता, काय रे? गाना गाबो। तभी सब झन सुते परे, बेटा बिहनिया नी गाबे रे। अब्बड़ जोर से गवासी लागत हे, अउ कइसे कहे लइका? बोला, तीखी लागत हे, कइसे करी? अब्बड़ जोर से गवासी लागत हे। का सुत के चपक के सुता दी। काला सुते लइका? नींद परही त सुतही बिचारा। नी सकिस, उठ गे, फेर हलई गाँव डोकरा ला। ये ना, ये ना, घुसिया गे डोकरा। दोकहा कहाँ कहाँ में सुता डारे। रटपटाक उठ गे, आँखी मुंदा हे, बइठ गे डोकरा। काय रे? गाना गाबो? त बिहनिया नी गाबे जी। अब्बड़ जोर से गवासी लागत हे अउ। ईज कर गाबे रे। अभीच गाबे रे। तले मोर कान में फुसुर फुसुर गा किहिस गा। वो लइका ला जोर से लागत रहय ददा। ये का हे? ये तो गाना हे। कोन बताइस रे? हमर मम्मी, उसने ज्ञान में आगी लग जाए। तब आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। आदत बुरी, जय हो, आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। बुरी आदत सुधार के रखना हे। पार्वती ल पोटार के रोए लगे, बेटी, वो नारद के मैं का बिगाड़ेंव, त इसने दूल्हा भेजे हे। हमन कोन जनी काय धरम करम करे। हमन कोन जनी काय धरम करम करे। कोन जनी काय धरम करम करे। हमन कोन जनी काय धरम करम करे। लख 84 योनि भटक के। लख 84 योनि भटक के। मानुष तन ला पाए हन, हमन कोन जनी काय धरम करम करे। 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 ये बात हे, का करम करेंव तब नारद बोले लगे, मैना, जेला बेटी कहिके रोवत हस, उही त आदि शक्ति हे। जगदम्बा जहाँ अवतरी, सो पुर बरनि न जाय। रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। ये जगदम्बा हे, जगत के माता हे, ते तोर बेटी बने हे, तोर भाग ल संहरा। अब जेला जगहा बूता कहत हस ना, अरे उही त अजर अमर पति हे, तोर बेटी के मांग के सेंदूर मेटाय नहीं। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मरइया पति नहीं होय दादा, अजर अमर पति। अइसे किहिस तब तो हिमांचल अउ मैना हंसी खुशी से कन्यादान करे लग गे। त राजा मन के पहिली टिकान, ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा। हमर में उल्टा हे, पहिली भांवर होही, तहन टिकान होही, तहन लरहा भात ल खाबे, तहन बिदा होही, त नाली म मंद पी परे हे, तेला ट्रैक्टर में जोर, अइसे बूता हे। राजा मन के उसने नहीं। शिव जी पार्वती बइठ गे, मैना हिमांचल धर्म टीका टीके लग गे। शिव जी अउ पार्वती के। कोन तोरा टीका ए नोनी, अचहर पचहर वो, अचहर पचहर। कोन मोरो दाई, कोन तोरा टीका ए धेनु गा। कोन तोरा टीका नोनी, अचहर पचहर वो, अचहर पचहर। कोन तोरा टीका धेनु गाय। अउ मोरो दाई, कोन तोरा टीका धेनु गाय। हाँ, टिकावन में द्रव्य दान अर्पण करे हे भैया जी मन। सूर्या इलेक्ट्रिकल तिल्दा के ओर से 100 रुपए द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। कान्हा 101 रुपए टिकावन में द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जय। महेश साहू, नमेंद्र साहू, जोगेश ध्रुव, ठाकुर राम ध्रुव, ग्राम कामता वाले की तरफ से भगवान के चरण कमल में 51 रुपए द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम भोपसरा मारो से मथुरा प्रसाद साहू के ओर से सुपौत्र कान्हा शिवम एवं आयुष कुमार साहू द्वारा 50 रुपए सप्रेम भेंट भगवान के चरण कमल में। मुकेश प्रजापति बासिन के द्वारा, हाँ, 50 रुपए द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। योगेंद्र कुमार साहू, ओम साहू, ख्याली साहू, ग्राम फरहदा से 101 रुपये द्रव्य दान अर्पण। नरेश धुरंधर, ग्राम रावण से 101 रुपया, दिनेश वर्मा 51 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। अशोक साहू, गोपी ध्रुव, नोहर निर्मलकर, जेमी निर्मलकर, संदीप वर्मा अउ चुरामन साहू, शुक्ला भांठा, बलौदा बाजार, 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। ग्राम भोपसरा से, जिला बेमेतरा से टाकेश्वर साहू 20 रुपया, लेखराम साहू साहू 20 रुपया भगवान के चरण कमल में अर्पण करे हे। चंद्रभूषण वर्मा शिक्षक फुलवारी, हाँ, रोहिताम जंघेल शिक्षक नेवारी, मेघनाथ यादव बालाराम, इकर ओर से 120 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। मीराबाई साहू 61 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। यशवंत राज साहू 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। महामाया दुर्गा उत्सव समिति सुहेला द्वारा ढोलक वादक, है नी, और हमन सब जम्मो कलाकार ला 200 रुपये द्रव्य दान प्रदान करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पवन साहू, संतोष साहू तरफ से शिव जी और पार्वती टिकावन में द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। जोन माता मन ला, पिताजी मन ला टिकावन अर्पण करना हे, तेमन सादर आमंत्रित हो, भगवान के टिकावन अर्पण कर सकत हो। ये ही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई, ये ही धरा मा ले धरा में ना। ये ही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई, ये ही धरा मा ले धरा में ना। दाई तोरा टिकै नोनी अचहर पचहर वो, अचहर पचहर, दादा तोरा टिकै धेनु गा। दाई तोरा टिकै नोनी अचहर पचहर वो, अचहर पचहर, दादा तोरा टिकै धेनु गा। आवो मोरो दाई, दादा तोरा टिकै धेनु गा। आवो मोरो दाई, दादा तोरा टिकै धेनु गा। सुंदर घर म टीका होय लगे, टिकान के बाद भांवर, ओकर बाद बिदा करे लगे, बेटी, जा आज ले पहुना होगे। कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए बाराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए बाराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बाराती। कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए बाराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बाराती। जा जा मोर बेटी। हाँ, भैया जी, जोर से टिकावन में द्रव्य दान अर्पण हो। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलका, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलका, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलका, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलका, जोरे हंव मोर बेटी। अभी नहीं तो आवंव बेटी, अभी नहीं तो आवंव वो, आहूं आ जाही मोर नाती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बाराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बाराती। सुंदर बिदा होय लगे, कोनो लुगरा, कोनो ब्लाउज, कोनो साबुन, एको झन मन मंजन डब्बा धरा देथे। नशा पान ला भेंट नहीं के, हमर गंवई गांव के बात हे। पार्वती थोरे धरई हो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर बिदा होय लगे, जम्मो बराती वापस आत हे। शिव जी नादिया बइला म बइठारे हे पार्वती मैया ला, अउ चले लगे दादा कहाँ कैलाश, है नी? नादिया बइला म चले लगे पार्वती बइठार के। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। हो, जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। सुंदर। पार्वती लेवा के लानथे, कन्हो जगह शिव जी ओला उतारिस नहीं, नौकर सन गोठियाइस नहीं। पार्वती कथे, अई, ये कइसे हुंके न भूंके दई? उहां गरतिया बरते रहिन ते भले नी गोठियाय, अभी दुई दू हन त नी गोठियातिस। शिव जी कन्हो जगह उतारिस नहीं, ना ओकर सन गोठियाइस नहीं। शिव जी सूत्र बतात, नारी लेवा के लाने हे तब कइसे? चरण कमल में, हे नी, ओकर चरण कमल ह तोरे घर में परे, तब वो लक्ष्मी के कीमत। त तो कलश राखे रथन, बहू आथे त, ले बेटी, एला उंडा दे कहे। जीवन में एके घांव शादी हो के आबे त, अउ वहाँ 17 झन ला बनात रबे त उंडाते थोरे रबे दादा। वो तो उंडा डरे, अउ के घर ला उंडही अउ। बना के आथे ते नी उंडाय कहात हो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शिव जी गिस हे अउ कैलाश में माला धर के बइठ गे त बर रूख के खाल्हे में। न गोठियाइस, न बतराइस, न हाथ के पानी नी पीस। पार्वती एती देखी ते भतका, एती देखी ते चटर्रा। अई, मैं राजा की राज दुलारी, बड़े घर के बेटी, न उहां घर न कुरिया कहीं नहीं हे, न सास, न ससुर, न ननद, न डेढ़ सास, हावे त का बघवा, बइला अउ सांप। बघवा सन गोठियाबे समझ आही, हाव कही का समझ आही। बइला हो, हो भाई हो, हो, अउ सांप ह त सो भाई सो, अउ कोकलेन ह गोठियाबे नहीं करे। अरे बिछी वो, उही ल देख के कोकलेन बने हो, पर बबल जात। वो शंकर जी कोकलेन, मइनसे ल कोकमथे, मइनसे कोकलेन बना हे, ते माटी ल कोकमथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। पार्वती कसम खा हे महाराज, जब तक ते आँख नी उघारबे महूं जाबे नी करों। मोला प्रेम नी करते, काबर शादी करके लाने? अब एक दिन दू दिन थोरे, कते नारी रही, शादी करके लाने अउ पति नी गोठियाही त पल्ला भाग गे। एर्री माखुर ठोसको तोर असन कतको कहे। कइसे आगे बेटी बर बिहाव कर, उहां मुड़ी ल डारे रबो, कोंदा बने तिहां, हमन अउ बना डारबो कहे। न कोनो पुरुष सन तियागे सके। मनपसंद से ते नारी लाने हे तो कलेक्टर होइते एक महीना के छुट्टी लिख दिही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। शंकर जी सहिन कोनो बैरागी नहीं होइन, न पार्वती असन कोनो सती नहीं होइन। कतक दिन बीत गे तपस्या में बइठे। अजी 10 बरस, 10 बरस, अउ बीते अही भांति, बीते अही भांति। जान न जात, जान न जात, बिना अउ राती, बिना अउ राती। जान न जात, जान न जात, बिना अउ राती, बिना अउ राती। बारी बारी हमको इस दिन जाना है, भव से गुजर जाना है। बारी बारी हमको इस दिन जाना है, भव से गुजर जाना है। बनेगा कोई ना बहाना है, काल कलेवा बन जाना है। बनेगा कोई ना बहाना है, काल कलेवा बन जाना है। बारी बारी हमको इस दिन जाना है, भव से गुजर जाना है। बारी बारी हमको इस दिन जाना है, भव से गुजर जाना है। रोए लगे, 10 साल बीत गे, नावा नेवा नी लाने, हाथ के पानी नी पिए हे। पार्वती रोए लग गे, अउ आंसू टपक गे गा शंकर जी के चरण। शिव जी के तपस्या टूट गे, पार्वती कहीं खंग गे हो, कइसे, कइसे कही, तब तो रोए लग गे, का बताओं महाराज। अइसे, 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 अब अइसे, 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 तान, अइसे, अइसे, अइसे। हमला प्रेम नहीं करत ते काबर शादी करके लाने? शिव जी घुसिया के, लेड़गी असन मत गोठियाते। तोला मैं प्रेम नहीं करहूं, इतना प्रेम, इतना प्रेम, पता नहीं कितना प्रेम। ते मर जाथा, अउ मर जाथा त तोर मुड़ी के माला ल गूंथ के पहिरे हंव, त ते जियत हस त तोला प्रेम नहीं करहूं, त कइसे आंखी ल मूंद रहे कर? त तोला मोला मिला दी त भगवान के धन्यवाद करे लागही। अउ 10 साल मैं भजन करे हंव, 10 साल मोर उमर बाढ़ गे, एकरे सेती मोला महाकाल कथे की। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। का इच्छा हे तेला बता। पार्वती कथे पिकनिक ले की। नावा नेवा नी मन उसने तो हे। हाँ, एती लही ते मन डोंगरगढ़ में झपाबो, चल ना उड़न खटोला में झूलबो कहे। हे नी, ओती के मन ही ते मन वहाँ गंगरेल बांध में झपाबो कहे। अइसने तो हे। 15 दिन छोकरी मन के घुमई चे। हाँ। 15 दिन बीतही तहन चल ना हमन माँ बाप ला देख के आबो कहे। एक महीना ल बोजवा ओला, तब वो तोला बोजे बर दिही। कइसे? एक महीना घुमई चे नावा नेवा नी मन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ए, सुंदर। पार्वती मैया नांदिया बइला म बइठारे हे अउ शिव जी भ्रमण करवात हे ददा, सुंदर सुंदर जगह। अब मध्य दिवस में पार्वती मैया शिव जी के सेवा करे लग गे, 12 बजे के बेरा, मंझनिया के बेरा। तब तुम ही मेरे मन